ओ सदका। लोई तो खां मट था कयूं, राबतो ई कट था कयूं। हो असां मौलाई माण्हू तोसां कोन पुॻासीं, घणो तुंहिंजे पोयां पीरी प्यार लॻासीं। बुरड़े अली दोस्त सिक जी सघे खे, घणो ई हलाइण यार चाहियो पए, तो में नथा उहा सिक ॾिसूं, राबतो ई कट था कयूं। हो असां मौलाई माण्हू तोसां कोन पुॻासीं, घणो तुंहिंजे पोयां पीरी प्यारा लॻासीं। ज़िलो ई तोखां मट था कयूं, राबतो ई कट था कयूं। हो असां मौलाई माण्हू तोसां कोन पुॻासीं, घणो तुंहिंजे पोयां पीरी प्यारा लॻासीं। अस्सलाम वालेकुम। जीअं त मां आहियां शबाना कोयल, जीअं त मुंहिंजो एडी प्रोडक्शन में न्यू एल्बम अची रहियो आहे। अठें एल्बम जी कामयाबी खां पोइ मुंहिंजे नाए एल्बम जी सिलेक्शन हली रही आहे, जंहिंजा प्रोड्यूसर आहिनि अली दोस्त बुरड़ो, जंहिंजा चीफ सिलेक्शन शायर आहिनि अली दोस्त बुरड़ो, गाज़ी खान लंज, वफ़ा आमिर बुरड़ो, दरवेश सोडर। ऐं हिन एल्बम जी सिलेक्शन करे रहिया आहिनि अनवर चांडियो मेड़ाई, राशिद लंजवाणी, तारिक खोसो, फैज़ मोहम्मद मीरजत, रईस असगर तुनियो, हिसब मीरजत, सनाउला मक्सी ऐं रियाज़ मीराली ऐं रियाज़ लंजवाणी। ऐं असां सां ख़ासि ताउन कयो आहे मास्टर इम्तियाज़, सदाम तनहा, नबील मला, के बी खोसो। ऐं एडी प्रोडक्शन तमामु सुठी आहे।